सबसे पहले आप अपन परिचय देवो। नमस्कार, मैं चांदनी ठाकुर, माई भारत वॉलेंटियर, मेरा युवा भारत, रायपुर, छत्तीसगढ़ से। और मैं अभी वर्तमान में पंडित रविशंकर यूनिवर्सिटी रायपुर में एमए द्वितीय सेमेस्टर की छात्रा हूँ। का संदेश देना चाहत हो आप छत्तीसगढ़ निवासी? छत्तीसगढ़ निवासी ला मैं ये संदेश देना चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ में बहुत युवा है, तो हमर युवा मन, हमर जो युवा साथी है, ओमन सशक्त होए, आगे बढ़े और हर गांव में ग्राउंड लेवल तक वो समस्या ल जाने समझे कि का समस्या है हर गांव में, हर जगह में, वो समस्या के निदान करे बर वो अपन भूमिका निभाए, अपन छत्तीसगढ़ के विकास बर ओमन अपन भूमिका निभाए। मैं यही चाहत हूँ। जैसे कि? जैसे मैं उदाहरण के माध्यम से समझाना चाहूँ कि गांव मन में अधिकतर देखे जाथे कि नशा के बहुत समस्या हेबे और गांव में वनोपज के बहुत उपलब्धता रथे। तो जैसे महुआ ले लेथन, तो महुआ से दारू बनाए जाथे, ठीक है? तो फिर युवा मन ह आगे आए, वो महिला मन ल, वो पुरुष मन ह जो गैर कानूनी तरीके से दारू बनाथे, ओमन ला संदेश दे कि नशा आप मन दारू मत बनाओ, और अगर महुआ से आप मन ला लाभ मिलत हे, तो आप महुआ से महुआ प्रोडक्ट्स बनाओ, जो हमर शरीर बर ऊर्जा, हमर शरीर ला ऊर्जा देथे। ऊर्जा दे, और एक प्रकार के हम ह जो नशा से जो ग्रसित होवत हन, बोले नशा नाश के कारण बोलथन हमन, है ना? नशा नाश की जड़ ही भाई, इसने ही सब आग लगाई, ये सब। तो फिर वो युवा मन आगे आए, काबर कि युवा मन ह सशक्त, ओकर में नवाचार के भावना रथे, ओमन सशक्त होथे, तो ओमन आगे आए, ओमन नशा ला दूर करे बर वो ट्रेनिंग देवाए, महुआ प्रोडक्ट्स बनाए, ओमन ला, ओकर प्रचार करे। महुआ से केवल दारू नहीं बने, महुआ से हमर शरीर ला ऊर्जा प्रदान करे के, हमर रोग प्रतिरोधकता क्षमता ला दूर करे के, ओमे क्वालिटी पाए जाथे, तो वो सब चीज़ के प्रचार करे। नशा से संबंधित होगे। और स्कूल में देखा जाए तो मैं ये कहना चाहूँ, स्कूल में ड्रॉप आउट केस बहुत हो जात हे, मतलब, बच्चा मन ह कहीं न कहीं छोड़ देथे पढ़ाई ला। मैं एम रिसर्च कर रही हूँ, तो मैं पाए हूँ कि हाई स्कूल तक तो लगभग ठीक है, लेकिन जैसे कॉलेज में जाथे, लड़का मन के संख्या पूरा कम हो जाथे और लड़की मन के संख्या ज्यादा है। एखर किसे टाइप के सोचे, का कारण है एखर ज्यादातर? कारण तो मैं रिसर्च करे हूँ, जेमे कारण मैं कई ठो पाए हूँ। कई झन के रथे कि जल्दी पैसा कमाए के रथे, घर के जिम्मेदारी रथे, त वो ह पढ़ाई छोड़ देथे, घर ला संभालना रथे। आप ला नहीं लगे कि अभी जो नारा चलत हे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, वो भी तो ओकर एक ठन कारण है। मोर कहे मतलब ये है कि बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ नारा के साथ में अगर जेन दिन भी बेटा बचाओ, बेटा पढ़ाओ नारा शुरू होई, तो आप ला का लगथे, एमा सुधार आही? एमे तो ये कहना चाहूँ कि बेटा बचाओ, बेटा पढ़ाओ, तो दोनों होना चाहिए। आज मैं वही बोलत हूँ कि दोनों में होना चाहिए, बैलेंस होना चाहिए। लड़की और लड़का दोनों शिक्षा के क्षेत्र में, सभी क्षेत्र में इक्वालिटी होना चाहिए, ना कि कोई केवल लड़की, हमन मीडिया वाले हन, हमन ज्यादातर जब भ्रमण करथन, क्षेत्र के दौरा करथन, तो ज्यादातर एक जो शिकायत मिलत हे कि हमन कहीं न कहीं शुरू से ही बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी मन के लिए योजना लाथन, साइकिल के, बेटी मन के लिए हर चीज लाथन, तो बेटा मन के जो मनोबल होत हे, मैं 100% तो नहीं बोल सकूँ कि ये कारण है पढ़ाई के छोड़े के, लेकिन सरकार ला बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ के साथ में अब एक नारा और लाए लगही, तब जाके हमर छत्तीसगढ़ के जो ग्रोथ है लड़का मन के, कहीं न कहीं बढ़ही, ऐसे लगथे हमन ला। मोला लगथे कि सरकार ला दोनों बर करना चाहिए। दोनों बर करना चाहिए। केवल बेटी ही नहीं, ना केवल बेटा, दोनों ला आगे लाना चाहिए, एकर बर प्रयास करना चाहिए। चलो, अच्छा लगिस आपसे बात करें। जात जात का कहना चाहत हो? मैं यही कहना चाहूँ कि आप मन केवल अपन तक सीमित मत रहो, आप मन आगे आओ, अपन जिम्मेदारी समझो और अपन गांव के, समाज के, देश के विकास पर अपन भूमिका निभाओ। देश बदलेगी तो जीवन बदलेगा। जीवन बदलेगी।